ले बोल रे, कहाँ जाथन तेला बता, कहाँ जाथन? क्या बोला तूने? नहीं नहीं, अभी और सुनिए। गोबर बिटोए ल जाथन संगवारी, भिलाई मा टिकावन ले बर जाथन संगवारी। त का नमस्कार, जय जोहार संगवारी, मोर यूट्यूब चैनल हेमा के सीजी व्लॉग में आप जम्मो झन के स्वागत हे। त संगवारी, कैसे हो आप मन? आशा करत हूँ सब स्वस्थ हो, मस्त हो। त संगवारी हो, मैं गे रहे हूँ मोर सहेली के यहाँ भिलाई में शादी में संगवारी हो। त आप मन मोर पिछले वीडियो में देख सकते हो संगवारी हो, जाके अगर नहीं देखे हो त, कि मैं मस्त वीडियो लाऊँ संगवारी, बहुत ही अच्छा, मतलब मन डांस वांस वाला, मोर सहेली के हल्दी वाला। त आप मन जाओ, चेक करो संगवारी हो, कैसे लगिस तेला कमेंट करके बताओ संगवारी हो। और ये जो वीडियो है ना संगवारी हो, तेला तो आप मन थंबनेल में देख के जान डाले हो कि का चीज़ हो सकथे, का हरे ऐसे टाइप से, है ना। त आप मन के भी मतलब दिमाग में चलत है ना कि का चीज़ हो सकथे ऐसे ऐसे करके। तो संगवारी हो, आप मन ला ना मोर वीडियो के लास्ट में पता चलही संगवारी हो, मतलब पता चल जाही संगवारी हो, ज़्यादा देर नहीं लगे और छोटे से ही क्लिप है। त आप मन मोर वीडियो ला मया दुलार दो, देखो जरूर और लाइक शेयर सब्सक्राइब करे बर झन भुलाओ संगवारी हो। जैसे बड़े यूट्यूबर मन ला सपोर्ट करते हो, वैसे छोटे मन ला भी सपोर्ट करो संगवारी हो। त कमेंट जरूर करे करो संगवारी हो, ठीक है संगवारी हो। आप मन मोर छोटे से वीडियो ला देखो और एंजॉय करो संगवारी हो, बने रहो। संगवारी हो, फाइनली हमन हल्दी वल्दी खेल के कहाँ जाथन? हमन ह जाथन त टिकावन ले बर जाथन संगवारी। त का गिफ्ट देथन हमर सहेली ला, तेला आप मन बने रहो, त आप मन ला पता चलही संगवारी। चुके हवन और देखो बड़े जन गदा। हेलो बोल रे, कहाँ जाथन तेला बता, कहाँ जाथन? चल जाथन संगवारी भिलाई मा। वैसे भी हम लोग इधर से देख सकते हो, हमन देखे रहन ड्रेसिंग। अरे, और किसी ने ये ड्रेस अरे, वो देख सकते हो, इतनी बार हाँ, कौन सा लेबो तेला आप मन ह गेस करहू, बाद में पता चले कि कौन सा ले हैं। त संगवारी हो, देख सकते हो आप मन ह एती बर और गिफ्ट विफ्ट देवत हे। देख सकते हो संगवारी, पूरा सिंगार और लोगरा है दे। एला ला है। दिखा तेरे साड़ी दिखा ना। ये मेरा साड़ी। त संगवारी हो, एला एक डॉली लाए हे, देख सकते हो आप मन ह। ओती बर का कहे रे? अरे, चूड़ी गिर गई। चूड़ी चाकी है संगवारी। सेट में लाई है क्या? नहीं, नहीं, इसके लहंगे का कलर नहीं मिल रहा था ना, तो मैं ऐसे ही लाई। बस वेलवेट वाला है कि नॉर्मल? कांच वाला है। अच्छा, हाँ, ये ठीक है। त संगवारी, फाइनली हमन एला डिसाइड करेन संगवारी, अउ कैसे लगत हे तेला कमेंट में बताओ संगवारी, कलर। त संगवारी, मोर सहेली ला बाय बोल के आगे हमन ह घर।